नमस्कार, जय जोहार। मैं हूं प्रकाश अवस्थी, यानी आप मन के चहेता कलाकार टूरा रिक्शा वाला। संगी हो, आज हमन मुक्तांगन में एक बहुत ही सुंदर गीत के शूटिंग करत हन। वो गीत के बोल हे, अरपा पैरी के धार, महानदी हे अपार। आप मन ला मालूम होही कि अभी-अभी ये गीत ला राज्य गीत घोषित किए गए हे और ये गीत ला बनावत हे हमर बहुत ही वरिष्ठ कलाकार, लोक कलाकार भाई गोरेलाल बर्मन जी अपन सृजन म्यूजिक के लिए, और एला डायरेक्ट करत हे हमर बहुत ही उम्दा कलाकार हीरो लक्ष्मण चौहान जी, जिन ला आप बहुत सारा फिल्म में देखे हो, एल्बम में देखे हो, तो बहुत अच्छा लगत हे। और ये गीत में छत्तीसगढ़ के जम्मो बड़े-बड़े कलाकार मन हे और मोला लगथे कि ये गीत हा जब बन के आही, निश्चित तौर पे छत्तीसगढ़िया होए के हमन ला गर्व होही और ये गीत के माध्यम से हमर छत्तीसगढ़ी बोली, भाखा, कल्चर देश दुनिया तक पहुंचही, अइसना हा उम्मीद हे। जय हिंद, जय छत्तीसगढ़।